बाप रे बाप, अरे धूपा तो कपार पर आ गई। आ घर के आदमी के हमार तनिको चिंता फिक्र नहीं खे कि हम खाना खाइब आ कि ना खाइब। साला मेहरारू एगो बिया, सब मेहरारू के चिंता रहेला कि हमार मर्द सही समय पर खाना खा लेवो। आ ई मेहरारू के तनिको बुझाते नहीं खे। साला एगो बाप बा, एगो भाई बटुए, कम से कम ओकनी के तो हमार दुख बुझे के चाही। साला भाई खेत में नहीं खे आवत, मेहरारू के चक्कर में साला पड़ल बटुए। हमरो तो मेहरारू बिया, अरे कम से कम बाबू के तो आवे के चाही देखे खातिर कि खेत में कितना कटनी भइल ना भइल। आ कहीं हम बताओ, घर के सारा काम काज हमारे ऊपर एकदम थोपाइल बा। एगो हमार मर्दों के एक भोरे से भेज देते रसन, अपने सुता रहता रसन घर में। ना जाने कि हमनिए के लगता कि काहे एगो घर में तीन आइल बनी जा बाहरन कि सब काम काज करत रह नती। अरे उठबू के भी साथ खाली सुतबू लोगे। अरे तहारा लोग के कुछ ना हो खेला बा। एगो तो आइल बारी अपन सब बर्तन उठा के छजी पे रखा गइल बा, हमारे फूटल कढ़ाई में बनता, हाथों जोड़ता गोड़ो जोड़ता। ना जाने कोनी कब का हाल होई। सूत सालों के सूत ही के वार्ड मिली जमनू लोग। ये बीबीएस कहले बारी, कपार कहले बारी। रुको अब हमारा जाही के पड़ी होगा। अबे छोटकी, अरे अबे कि ना अबे बहरिया। अरे खाना बनाओ सुन ले जाए के बा खेतवा में अगिला के, अपने तो सूत के माजा मारे था लोग। अरे जाए के नहीं खे भौजी चिल्लाते नहीं जा। अरे वो तो के तबाह कर लिए एगो जा जा काम का कर दियो बुझाते कि महेम ढा देवली लोग एकदम। अरे का दीदी जी रउआ सुबह सुबह बिल्ली लेखा म्याऊ म्याऊ करीला। अरे सुबह सुबह चाय बनैले बानी तो दही हम पीली, ना तो हम जब तक चाय ना पीला नु जब तक हमारा से एको काम ना होला। हाँ लाट साहेब कोनो मेहरारू हो कि तहार के चाय हो बिन पियाई कह दो तो सुतल बारन कि जाके ले आवे के भैया तू के ले आवस। तो का हो जी रउआ चाय बना के सुबह सुबह पिया देम तो पिया दे, हम तो घट जाइम का एक दिन से। ई जाना तारू पढ़ाई करके नु आइल बारू, जाने तारू के गांव जवार में का होला नु खेत खरियान होला, ना तो खइबू कहां से। एक भोरे से हमार मरद कोइल बारन खेत में, आ ई लाट साहेब लेकर टंगनी पे टंगनी डाल के सुतल हव। तो का हो बोले तना से, अरे पढ़ले लिखले बड़न तबे न सुतल बड़न। अरे ओहू जब पढ़ले लिखले रहतन त सुततन ना। तहार माई बाबू यही सिखैले बा कि जो यह बेटी आ घर में बस खाली मरद के बात सुनियो सुतियो आ काम धंधा मत करियो। हाँ अतना हम पढ़ल लिखल बन तबे न पढ़ल लिखल जो बियाह भइल बा, ना पढ़ल लिखल रहती त कहां से होई। एक बात रहुआ बैठ के जा पकाए आवत तनी हम घरे तू घरवा में से बुला के जा जा फिर सूत जा। अरे बाप रे बाप बड़ घाम कोइले बाल। अरे केने बारू होला बड़ी के माई, तनी एक लोटा पानी लई हो तो। आ गोलन पहाड़ ढा के काम के ना काज के आ नो मन अनाज के आवते तिनके के खाना पानी अब दो आ के सीधे सीधे थिए दो। ई ना बुझाला के आवत खानी एगो पोतोहिया लोकल हिया आ एगो पोतोहिया लोकल है कि ना, बस खाली एगो जो लोकल पानी दो खाए दो। अरे तातना झंझनात काहे बारू ए लबरी के माई। अरे काहे में झंझनाई, एगो के पढ़ा लिखा के अफसर बनावे के विचार बा आ एगो के बैल लेके खटा के खेत में मुआए के विचार बा।
छोटकी से खाना मांग के धांस ली। हम चलनी खेत में उनकर खाना लेके। चल ले बाबी लबरी, चलो खाना ले लो, लेके बाबूजी के खेत में। सब कोई तार दादा दादी सब वो एके बारन, कोई के खाना उना कुछ देवे के थी ना सोचे लो लोग। चलो बाबूजी तार भूखासल हुई हम। चलो तेरे बबी धर ले। चलो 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 आज उनको कैसे बताइए दे होली। चलो आज आवे दो आज मेहरारू के खाना लेके। तो अब उनकरा के बतावो तनी मारब चार एजवे नु, तो अब गर्मी ठंडा जाई करो। देख तो अभी कहीं लौकत हो पापा से हो रे, लौकत हो बाबू पापा। ओ का हो दे बाबूजी बरोज ओके चलो चला। भाई रे बाप रे बाप, आप गोड़वा टूटर रे दादा। कहां टूटा हो नहीं कहां? और का को के बाप मतारी सब परेशान करते बा, इहो दोगल हमरा के परेशान करता। आज इ नतिया के एको नतीजा हम ना छोड़ब। अपने तो खेत में गधा लेके खटते बा, आ हमरो के जवरे नतिया मुआ के रखता रे दा। कि एको करम बाकी ना छोड़ब। चल बबी जोन भल तन भल चल जा। खाना हिजा रख के हम अपन दोगलवा बाप के बुलाव। आओ तनी बोला के खाना इधर रख। गोर तो तू रोइबे कैलस, अब लागता खेत में मुंह दी हमारा ख्याल। ए बाबूजी अरे का बेटी, आओ आओ आओ। चलो बाबूजी खाना खा लो, खाना लेके आई बनी। अरे तू ही का खाना लेके आई बाड़ू? आ तार माई एड़ी में रेणी के तेल लगा के घरे का सुतल बाड़ी? माई हो जा मगो चवा मन खा लिया। अच्छा माइयो आइल हवा। हां हाँ बेटी चलो, भूख हमरो लागल बा देरी से। चलो खाना उना खा के कटाई। खाना खइलू है बेटी? हां हम खाना खा ले बनी बाबूजी। लेकिन बड़ा लेट कर दिलू है खाना ले आवे में। हमारे जब भूखे हथौड़ी शॉर्ट सुखाता भूखे है। तू बताओ अब के लेके आओ तर तो। अब खाना लेके आइल बनी घास लो कि गधा लेके खटते रहब खेत में। हाँ ये भोसड़ो, हम 12 बजे नु खाइला। हम इंसान थोड़े हई, हम तो जानवर हई। बैठी ए बबी, जा जाके सब गतान के लेके आवा, ना तो सब सुखा जाई। जा जा। ना जाने एगो घरे उ विपत करत रहली सन, हमारे मर्दा के खाली एथी करत रहली सन राड़ी। अपने घूमियो लोग आ मर्दा के हमार जौन बचेला तोना में कहिया लोग के दे आवो। इहो भतरा ओसन के बा नतिया दोगाल। का करत रहन घरे बैठ के? ओह नो, बाबूजी के बच्चा चरचर को बारो नु का करता ने ई ना पूछला हा। अरे उ लइका पढ़ता तू ये लिखता, तोका के पढ़े दो कम से कम। बाबूजी के तो कम से कम खेतों में तो घूमे आवे के चाही। खाई जौन तार के बानू को नहीं खेत सब कोई के ठीक है बा। एमबीबीएस करके नु आइल बारन, अपने सुततो बारन आ उहरन युवा के सुतावतारन। अरे हम घरों में खटी आ खेतों में खटी। बताई हमनियो के एगो बेटी बिया,
शादी ब्याह करे के बा आ घर में और कोई जाना के चिंता फिकिर तो खेत के बा ना कि खेत कैसे कटाई और रउआ एगो खाली बड़ बानी तो रउआ पे बोझल बा हाँ कि बड़े जाना करी हन आ छोट जाना तो पढ़ लिख लेलन आ रउआ के कहना बाबूजी पढ़ाई नहीं है रउआ सोचिए अपना मन में अब ना ना तू एकदम बात ठीक कहत बाड़ू ई बात सोचे लायक बा अरे इतना तो हमार कभी दिमाग खुलबे ना कोई हम तो सोचनी कि खट के हम अपन घर के एकता बचा के रखम लेकिन ई खटला अकेले खटला से ना होई चलो पहले चलो घरे पहले फैसले होई ओकरा बादे कुछ होई चलो खाना बंद करो आवा बबी आवा चलो घरे आवा चलो आज फरियाइए देत बानी बुला लो बबिया के बुला लो चलो बबी आवा चलो भाई चलो घर चलो बर्तन ले लो बाबूजी गरम हो गल बारन चलो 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 चलो